बलौदाबाजार के सुहेला ग्राम पंचायत खपराडीह म 20 जनवरी के आठ पंच के उपचुनाव होए रिहिस, जेखर बाद उप सरपंच ह अपन पद ले इस्तीफा दे दिए रिहिस। एखरे सेती खपराडीह म उप सरपंच के पद ह खाली रिहिस। छत्तीसगढ़ पंचायती राज अधिनियम के तहत ग्राम पंचायत खपराडीह म उप सरपंच निर्वाचन बर ओपी पुरैना, सहायक अंकेक्षक अउ करारोपण अधिकारी जनपद पंचायत सिमगा ले उप सरपंच चुनाव बर पीठासीन अधिकारी बनाए गे रिहिस, जेमन ग्राम खपराडीह पहुंच के उप सरपंच के चुनाव कराइस। खपराडीह म कुल 11 पंच हे, जेमा ले नौ पंच मन आए रिहिस। उप सरपंच के चुनाव म मनहरण यदु ह एकमात्र प्रत्याशी के रूप म अपन नामांकन भरिस, तेखरे सेती मनहरण यदु ल निर्विरोध उप सरपंच घोषित करे गइस। निर्विरोध उप सरपंच बनत ही मनहरण यदु ल पीठासीन अधिकारी ओपी पुरैना ह प्रमाण पत्र घलो दिहिस। उप सरपंच बनत ही मनहरण यदु ल जम्मो झन बधाई दिहिन। खपराडीह में जो उप सरपंच का चुनाव हुआ, उसमें मनहरण यदु जी हमारे उप सरपंच निर्विरोध चुने। और हम सभी ग्रामवासी के तरफ से इनको बधाई देते हैं और ये उम्मीद रखते हैं कि आने वाले दिनों में सुचारू रूप से पंचायत को चलाने में सबका अहम योगदान रहेगा। और सबसे बड़ी चीज़ ये लगा कि इतने दिन गहमा गहमी के बाद ग्राम पंचायत खपराडीह का जो अभी निर्विरोध उप सरपंच चुना जाना, हम सभी ग्रामीण वासियों के लिए भी अच्छा है और ये पंचायत के लिए भी अच्छा है। पंच उपस्थित थे, जिसमें मनहरण यदु निर्विरोध रूप से उप सरपंच निर्वाचित घोषित किया गया। बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के, देखत रहव न्यूज़ 36।